आप्यायस्व समेत देविस्वत सोम वृष्टियं भवावाजिष संघरे आप्यायस्व समेत देविस्वत सोम वृष्टियं भवावाजिष संघरे आप्यायस्व समेत देविस्वत सोम वृष्टियं भवावाजिष संघरे आप्यायस्व समेत देविस्वत सोम उज्जय ददातना वो महेरणाय दीक्षते योगस्योतमो रसस्तस्य बाधेते उचिते रोमातरस्तस्मारण नमामः शिक्षयाय जन्मदा ओम आपो जनयदाचनः ओम ह्रीं सीता समेत श्रीराम पार्सेवा वरुंधराय नमः कस्तूरी कुंकुममिश्रं जले स्नापयामि ओम आपो हिष्णोमयो भवस्तानमूर्ते ददातनः ओम महेरणाय चक्षुषे योगस्योतमो रसस्तस्य बाधेते उचिते रोमातरस्तस्मारण भजनरं शान्तं सर्वव्यापसितमीश्वरं सर्वदेवपरिवारं सर्वाभीष्टफलप्रदम् आवाहयामि सर्वेशं सूर्यपुत्रप्रियं गुरुम् अञ्जनाजायितं देवं मयातीतं जगद्गुरुम् एवं वाक्याहनुमन्तं पूजये चन्द्रमाण च श्रीसुवत्सला समेत श्री हनुमते नमः ध्यायामि అక్కడ వేసే నమస్కారం చేసుకోండి ధ్యానం సమర్పయామి మళ్ళీ ఒక రెండు పువ్వులు అక్షంతలు తీసుకోండి ఆగచ్చ హనుమద్దేవా త్వం సువత్సలావాసయ పూజా సమాప్తి పర్యంతం భవ సన్నిహితోముగా త్వం శ్రీ సువత్సలా సమేత హనుమతే నమః ఆవాహయామి అక్కడ వేసేసి నమస్కారం చేసుకోండి ఆవాహనం సమర్పయామి మళ్ళీ తీసుకోండి దేవదేవ జగన్నాథ ओम या फले निर्या फलाया च पुष्पिणीः बृहस्पते प्रसूतस्तामामुञ्चतुकं हसः ओम या फले निर्या फलाया च पुष्पिणीः बृहस्पतेः प्रसूतस्तामामुञ्चतुकं हसः फलोदकेन स्नपयो भवस्तानभूते ददातनः ओम महेरणाय चक्षुषे योगस्यवतमो रसस्तस्य भागे देहनः उषिते रोमातरस्तस्मारङ्गमामवः ओम आपो विष्णुमयो भवस्तानुभूते ददातनः महेरणाय चक्षुषे योगस्यवतमो रसस्तस्य बाधेते हनः उदिते रोमातरस्तस्मारङ्गमामवः शिक्षया जन्मधः ओम आपो जनयदाचनः सुगन्ध द्रव्यजले स्नापयामि ओम आपो विष्णुमयो भवस्तानुभूते ददातनः